ओम तव कथामृतं तप्तजीवनं कविभिरीडितं कल्मषापहं श्रवणमंगलं श्रीमदाततं भुवि गृह्णन्ति ये हृदा जनाः। श्री श्री रामकृष्ण कथामृत दशम परिच्छेद अंतरंग संगे आमी के। पाँचटा बाजियाছে, भक्त कयटी जे जार बाड़ीते चलिया गेलेन, केवल मास्टार और नरेंद्र रहिलेन। नरेंद्र गाड़ी लइया हांसपुकुरेर ओ झाउतलार दिके मुख धुइते गेलेन। मास्टार ठाकुर बाड़ीर एदिक ओदिक पायचारी करितेछेन। कियत्क्षण परे कुटिर काज दिया हांसपुकुरेर दिके आसिते लागिलेन। देखिलेन पुकुरेर दक्षिण दिकेर सीढ़िर चातालेर ओपर श्री रामकृष्ण दाड़ाइया। नरेंद्र गाड़ू हाथे करिया मुख धुइया दाड़ाइया आछेन। ठाकुर बलितेछेन, देख आर एकटू बेशी बेशी आसबी, सबे नूतन आसछिस किना। प्रथम आलापेर पर नूतन सकलेई घन घन आसे, जेमन नूतन पति। नरेंद्र ओ मास्टारेर हास्य, केमन आसबि तो। नरेंद्र ब्राह्म समाजेर छेले हासिते हासिते बलिलेन, हाँ चेष्टा करब। सकले कुठिर पथ दिया ठाकुरेर घरे आसितेछेन। कुटिर काछे मास्टार के ठाकुर बलिलेन, देख चाषारा हाटे गरु किनते जाए, तारा भालो गरु मंद गरु बेश चेने। लेजेर नीचे हाथ दिए देखे, कोनो गरु लेजे हाथ दिले शुए पड़े, से गरु केने ना। जे गरु लेजे हाथ दिले तिड़िंग मिड़िंग करे लाफिए ओठे, सेई गरुकेई पछंद करे। नरेंद्र सेई गरुर जात, भेतरे खूब तेज। एई बलिया ठाकुर हासितेछेन। आबार केउ केउ लोक आछे जेनो चिरेर फलार, आट नाई, जोर नाई, भ्यात भ्यात करछे। सन्ध्या हইল, ठाकुर ईश्वर चिंता करितेछेन। मास्टार के बलिलेन, तुमी नरेंद्रेर संगे आलाप करोगे, आमाय बोलबे किरकम छेले। आरती हইয়া गेल। मास्टार अनेकक्षण परे चाँदनीर पश्चिम धारे नरेंद्र के देखिते पाइलेन। परस्पर आलाप हইতে लागिल। नरेंद्र बलिलेन, आमी साधारण ब्राह्म समाजेर, कलेजे पढ़ितेछि इत्यादि। रात हইয়াছে, मास्टार एइबार विदाय ग्रहण करिबेन, किन्तु जाइते आर पारितेछेन ना। ताई नरेंद्रेर निकट हইতে आसिया ठाकुर श्री रामकृष्ण के खुঁজিতে लागिलेन। ताहार गान शुनिया हृदय मन मुग्ध हইয়াছে। बड़ साध जे आबार ताहार श्रीमुखे गान शुनिते पान। खुঁজিতে खुঁজিতে देखिलेन मा कालीर मंदिरेर सम्मुखे नाट मंदिरेर मध्य एकाकी ठाकुर पादचारण करितेछेन। मार मंदिरे मार दुई पार्श्वे आलो ज्वलितेछिल। बृहत् नाट मंदिरे एकटी आलो ज्वलितेछे, क्षीण आलोक। आलो ओ अंधकार मिश्रित हইলে जे रूप হয়, সেই रूप नाट मंदिरे देखाइतेछिल। मास्टार ठाकुरेर गान शुनिया आत्महारा हইয়াছেন, যেন मंत्रमुग्ध सर्प। एक्षणे संकुचित भावे ठाकुर के जिज्ञासा करिलेन,
আজ আর কি গান হবে? ঠাকুর চিন্তা করিয়া বলিলেন, না, আজ আর গান হবে না। এই বলিয়া কি যেন মনে পড়িল, অমনি বলিলেন, তবে এক কর্ম করো, আমি বলরামের বাড়ি কলিকাতায় যাব, তুমি যেও, সেখানে গান হবে। মাস্টার, যে আজ্ঞে। শ্রীরামকৃষ্ণ, তুমি জানো বলরাম বসু? মাস্টার, আজ্ঞে না। শ্রীরামকৃষ্ণ, বলরাম বসু বোসপাড়ায় বাড়ি। মাস্টার, যে আজ্ঞে, আমি জিজ্ঞাসা করব। শ্রীরামকৃষ্ণ মাস্টারের সঙ্গে নাট মন্দিরে বেড়াইতে বেড়াইতে, আচ্ছা, তোমায় একটা কথা জিজ্ঞাসা করি, আমাকে তোমার কি বোধ হয়? মাস্টার চুপ করিয়া আছেন। ঠাকুর আবার বলিতেছেন, তোমার কি বোধ হয়? আমার কয় আনা জ্ঞান হয়েছে? মাস্টার, আনা একথা বুঝতে পারছি না, তবে এরূপ জ্ঞান বা প্রেম ভক্তি বা বিশ্বাস বা বৈরাগ্য বা উদার ভাব কখনো কোথাও দেখি নাই। ঠাকুর শ্রীরামকৃষ্ণ হাসিতে লাগিলেন। এরূপ কথাবার্তার পর মাস্টার প্রণাম করিয়া বিদায় গ্রহণ করিলেন। সদর ফটক পর্যন্ত আসিয়া আবার কি মনে পড়িল, অমনি ফিরিলেন। আবার নাট মন্দিরে ঠাকুর শ্রীরামকৃষ্ণের কাছে আসিয়া উপস্থিত। ঠাকুর সেই ক্ষীণালোক মধ্যে একাকী পাদচারণ করিতেছেন, একাকী নিঃসঙ্গ। পশুরাজ যেন অরণ্য মধ্যে আপন মনে একাকী বিচরণ করিতেছেন। আত্মারাম। সিংহ একলা থাকতে, একলা বেড়াতে ভালোবাসে, অনপেক্ষ। অবাক হইয়া মাস্টার আবার সেই মহাপুরুষ দর্শন করিতেছেন। শ্রীরামকৃষ্ণ মাস্টারের প্রতি, আবার যে ফিরে এলেন? মাস্টার, আজ্ঞে, বোধহয় বড় মানুষের বাড়ি যেতে দেবে কিনা, তাই যাব না ভাবছি। এইখানে এসেই আপনার সঙ্গে দেখা করব। শ্রীরামকৃষ্ণ, না গো, তা কেন? তুমি আমার নাম করবে, বলবে, তার কাছে যাব, তাহলেই কেউ আমার কাছে নিয়ে আসবে। মাস্টার, যে আজ্ঞে বলিয়া আবার প্রণাম করিয়া বিদায় লইলেন। ওম নিরঞ্জনম নিত্যম অনন্তরূপম ভক্তানুকম্পাদিত বিগ্রহং বৈ ঈশাবতারং পরমেশমিত্যম তম রামকৃষ্ণম শিরসা নমামি।